ਜਿਹੜੇ ਕਹਿੰਦੇ ਸੀ ਨਾ ਤੇਰਾ ਕੁਛ ਨਹੀਂ ਬਣ ਸਕਦਾ, ਆ ਵੇਖ ਲੋ ਸ਼ਨਾਖਤੀ ਕਾਰਡ ਬਣ ਗਿਆ ਮੇਰਾ। ਇਹ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਵਾ, ਕੋਈ ਨਵੀਂ ਗੱਲ ਦੱਸ। बाबा जी अलामा इकबाल साहब अपनी वफात तो पहले की सन? बाबा जी जिंदा सन। मैं तेन नौकरी ते रख रहा, पहली तनख्वाह 20,000 रुपया ते 2 महीने बाद 50,000 रुपया। ठीक है, फिर मैं 2 महीने बाद ही आवांगा। इंसान नू दो चीज़ां मगरूर कर दिंदियां ने, एक बहुत ज्यादा पैसा, एक बहुत ज्यादा हुसन। ਤੇ ਸ਼ੁਕਰ ਆ ਸਾਡੇ ਕੋਲ ਦੋਵੇਂ ਹੈ ਨਹੀਂ। बाबा जी टीपू सुल्तान अपनी केड़ी जंग च मरे? वो अपनी आखिरी जंग च मरे।